तिवारी करता पुकार जी जल बीचे खाड़ बानी अपना सहाई जल्दी दर्शन देखाई दीना नाथ जी। जल बीचे खाड़ बानी अपना सहाई जल्दी दर्शन देखाई दीना नाथ जी। रउए पूजाई करे सबे अवरतिया कहरी न देरिया के ले लिया रगिया बाबा। रउए पूजाई करे सबे अवरतिया कहरी न देरिया के ले लिया रगिया थर थर जी जल बीचे खाड़ बानी अपना सहाई जल्दी दर्शन देखाई दीना नाथ जी। ए जी जल बीचे खाड़ बानी अपना सहाई जल्दी दर्शन देखाई दीना नाथ जी। राइटर दुलार बाबा करे सेवादारी दिलदार दीपेंद्र राउर पौआ पाखारे। हाँ राइटर दुलार बाबा करे सेवादारी दिलदार दीपेंद्र राउर पौआ पाखारे। प्रसव का फेरी नजर जी जल बीचे ठाड़ बानी अपना सहाई जल्दी दर्शन देखाई दीना नाथ जी। ए जी जल बीचे खाड़ बानी अपना सहाई जल्दी दर्शन देखाई दीना नाथ जी।